छोडगी, बुलाडी पाडगी। ए बेसगी वने मजा। मारी याडी ए घरेरी चलेगी। घरदार छोडगी, बुलाडी पाडगी। ए बेसगी वने मजा। मारी याडी ए घरेरी चलेगी। ए दी बेटा दी बोडी परिवार तारो। वा भाई वा, भाई वा। ए घरे पर विचार सारी तारो। वा रे वा रे वा। या बा कुण किये येनुने, घरदार छोडगी। मारी याडी ए घरेरी चलेगी। हा, ये घरेर शान याडी छ रे। ये माऊली छ। आबार हमार माणिक महाराज के लागो, भाई सारू कतरा तळमळेती भेन जारी ती। हावा। तो हाव भाईन बी अक्कल चायची ने। चाय, चाय। बाटी खाय दिनी कोनी, बाटी खादी कोनी, धावळती आई छ रे। हा। हाव भाई बी अकलेर चावा छ। वा, वा, वा। आज भेन आता आतुर प्रेमेती मरती रोड पर। हा। करतानी ये भजन सांभळ, मार साळी छ या। आरजी साहेब, येनु हमार अस्तुरी, हमार साळी जया राठोड येर सामती 51 रुपया दिये मा आणि हमार कांता भोजाई किसन राठोड येर साम सुद्धा 51 रुपया दिये मा, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। हे घरदार छोडगी, बुलाडी पाडगी। हरी हरी ए घरेरी ओहो, ये भजन सांभळताय, फोन पे बी चालच। हा। फोन पे छे असो काय, फोन पे बी छ। हा? कारण मन जमो कळ मार छिदार मागेच। जेर बापेन जमेनी ओर बेटा जमावच रे, ओर सारू थोडा दम चावच। हा। गदरन मरेर छेचा। मायनस मायनस मुकादम। तमार पुण्य आहे ती सकरन आबियर स्टेज चा। नाही रोजेती कोई लगाड रे कोई। कारण हमारा बंडू राठोड, JMS कारखानेरो सुपरवायझर, ओर सामती 101 रुपया फोन पे पावगे छ, तमार मन नगदी हेट देना केलो छु। वा, वा। करता केलो छु, घरदार छोडगी, बुलाडी पाडगी। हमारी याडी ए घरेरी चलेगी। ए घरे पर नजर याडी हेती घणी तार। वा भाई वा, भाई वा। कत जाता सोगी तुए वजी बिन थोर। ओटो भरेनी या। वा भाई। वा भाई। मारी याडी ए घरेरी चलेगी। हा। मंडाबाई बबन राठोड मार भोजाई सामती 101 रुपया दियो आणि रंजना प्रभु राठोड। वधारी बी चालदास काय, मग काय थोर कच लवत राई। हा, घर मेलिया येऊन ते तमने कळो कोनी आज भुलता प्या। येन सामती 101 रुपया दिये मावच। हा, भाऊसाहेब पवार, ये याडीरो जमाई, ओनू साम सुद्धा 101 रुपया दिये मा, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करें क्यों? हा। हे घरे दारेरी भूल पडी तोना। हरदारे कोनी याडी काई हमने ना। कुण किये आवे जदा। घरदार छोडगी, बुलाडी पाडगी। वा भाई। मारी याडी ए घरेरी चलेगी। ए शाना सोक दरबार गोकुळ बळायेना। अरे भाई वा। एक दन बेसगी हवाल कर देना। बोल, बोल, बोल। तू या या या। हा भाई। ए घरदार छोडगी, बुलाडी पाडगी। बेसगी वने मजा। मारी याडी ए घरेरी चलेगी। हा। अर्जुन किशन राठोड, ये मार साडू साम सुद्धा 51 रुपया दिये मा, धन्यवाद। मामा खरोच केर छ, एक डायलॉग तमार घरे म यूट्यूब पे नाको तरा। हा वा। सांभळे म्हणलो, सांभळे। वा। कळेनी तो कळेनी केदरो। कळेनी, कळेनी। कळेनी, कळेनी केदरो। हा वा। तमार गोदाड आत घणे हसे आज। तमार घरे स्टोरी आत निकळी आई। हा वा। पण हसे का? घर पडको करन कोनी निकळी। हा वा। मन ओ मारो मालम छेनी, मार घर आप तमने कळालो जी, आओ गायो गायो छे। मार कन छेनी। तमारो बाथरूमेम चले गया आंगोळी करेन, तम सुविधा करो छो। हम छे हमारा। हमारा दिये गोविंद महाराज कोई चाय पेराले कोई मज बलाया तो। हा वा। कारण तमारा आता हाव रस धूळ छ, कारण तमारा असे मोठे मोठे केळार पिलेर ने पिलेर बने छो। वा। तमार घरे मात्रा दिन नोकरदार छ, तम लोकूर सेवा करो छो। करच, करच। हाई तमार फायदे नारी छ। हा। कारण जेन कळ जेन मलम छ। का? आ तमार बेटीवाळ मंडळी छ। हा। अब हमार घरेवाळ लटकी टायल दो कोनी, तमार मंडळी आयवाळे, हम अतरा काय वक्ता भारी छे, आप देख जाजन कळ्यावा जो हो, ये तो घणे खाकस छ। खाकस। पण खाकस छेणू, हमार पगेम काई चक छेनी, वो भगवानेन मालम। ओर सेवा करो तो उठतानी हम पर चाय पेन बोलावं तो कोई हे से दूसरे घर जाय तो। हा। कारण तमार घरेम आंगोळीन गे जना वात हेगी ती। मालम छे। मालम। बाथरूमेम चले गो। वा। तातो पाणी चालू कर रे, आजी सुळो चालू कर रे, आप खरो के दू तमने। वा, वा, वा। भारान जर कीचू, मुकादम हाई काई घोळच तम के काई महाराज छ काई अतराई मालम छे, खर वात छ। हा, वा। ये दिग बेटो टोपी। वा। एक रेणापुरे उत्तम जाधव करन छ, अन रोकड्या सम गेवराई साडेन तम दी भाई छो। मनक्या छ। छ। पण जेर हमनेन सब पोशाळ छो, जेरच नाम लेवाळ छा। वा। कारण केरो मा, वा। ये याडी भजन कार्य सुरू आहे, एक भजन बोलावं छु। हा। आणि आपण आज कार्यक्रम माणिक महाराज रकाडचा पामणो छे वस्तीरो। वा रे वा। कोण भजन द्यावं छु मा। हा, वा। कारण केरो छु का? हे याडी याडी केताणी रोहरी जावेदी। हे याडी याडी केना। अरे भाई। हे याडी याडी केना बेटी रोहरी जा। वा, वा, वा। हे भाई भोजाईन जान पुजारी जा। हा, हा, हा। याडी कत गी छे। हे कुणासे दुलारे मा बेटी जा। हा। याडी याडी केन बेटी रोवरी छ। हा। भाई भोजाईन जान पुचरी छ। याडी कत गी। याडी कत गी छे। हा, वा। कुणसे झुलरेम बेटी छ, कुणसे झुलरेम? बेटी। याडी याडी केना बेटी रोवरे। ए भाई भोजाईन जान पुचरे। याडी कत गी छे। ए कुणासे झुलरे मा बेटी छ। आहो मामा, याडी याडी केन बेटी रोवरी छ, 14 दन हेगे रे वो बेटीर माकड़ो मुंडो बंद छे। छेनी, छे। आजी चालू छ रे। हाव रे। अचानक आवाज आया। वा। एकांदा गपचीप आवाज आया, जन काई बाहेर शियारू पूछे। काई पूछे? भोजाईन पूछे। हा वा। केन विचारे अब याडी कत गी छ करन रे? हाव रे। कुणसे झुलरेम बेटी छ, कुणसे मळायम हिंडरी छ, हा, हा। कुणसे खेतेम खरपरी छ करन याडी छे या, याडी। छेनी। ए याडी याडी केना बेटी। ई छो भाई बुडे मानी तीन भाई चुले, असे नऊ भाईर बारदानो छ रे। हाव रे। मुकादम तमार नाही सुद्धा वाडा कडा मोठो। हावा। तम जसे से काही काका बाबार बारदानो छ, वा। हाई बारदाना वसो। हा। ये छो सख्खे भाई छ, एक भेन छ बुडकार माई। एकच। जेर येल ताई, हावा। ये छो भाई तीन लार चुलत भाई असे नऊ भाईर बारदाना, नऊ भाईर माई कमस कम 150 मनक्यार बारदानो छ। वा। एक गाम दाबजे गाम। हावा। बाबत छे गाम मेरे गाम ताकत करे। छेनी। ये लायकी रे भाई भाई ये तेरे। हाव रे। हा। हा, काशीनाथ जाधव हमारे समधी सामती 101 रुपया दिए मावचा। हा, विठ्ठल जाधव, ये हमारे सगा सेठ सामती, दोई सामती 101 रुपया दिए माव, 201 रुपया। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करें केरो छु। हा वा। याडी याडी केना बेटी। याडी। राठोड, ये मार भतीसाम सुद्धा 51 रुपया दिये मा, धन्यवाद मामा। हा। ए चलेगी याडी होटो पेरा माळेनी। अरे भाई वा। कुण गोविंद भाई, भाई वागलोनी। हा, हा, हा। हनुमत गे। ए कुणाचे दुलारे मा बेटी जरा। हा। खरोज ये घरेन लोक माटीन जमाव कोनी माटीन। हा। जमी कोनी वात। वा। ऊ बेटो दे हमारा भोळो भाई, अंगठे बादर। हाव रे। दी गामेर भार कोनी यो। कोनी। ई महिला एक अंगठे बादर शिकी पडी सो छेनी। वा। ये घरे मा एक पिलर असो बणागी छ। वा। जेन ॲडव्होकेट नामे जांगा डिग्री लगाडो। हा वा। मोहन राठोड हमारो पुन्हा मास्तर पदवी चालू छ। वा, वा, आज वा। वकील सावर मुळा कोई काय कर सकेन रे, तमार साडू नाते छ। छ। असो पिलर बणागे की जेर याडीन कधी हंग वात बोलतो आयनी, ये सीमारेर भार गी कोनी। कोनी। आणि ये पत्ती पर्यंत, ये पदरे प्रेताने। हा। काय करे आता तमार नक्की वळान कार भरीन। काय करे आज? 15 ते 20 एकर जमीन कमान चलेगी। वा, वा, वा। तीन पिढी लार आवांत खाया उजर जुरी जो येतो। हा, वा। आता उदळपट्टी करे वन काय करे आता? वा। आज काय हे माऊली कमान मेलगी रे? वा रे वा। तुई खाओ सुकेती, केरी घर जार गरज कोनी रे काडगी। हा। घरेन घर बांधगी। वा, वा, वा। खेतेन खेत तासोन तास निकळो तो छोडी कोनी रे। हा। कमान मेलगी, कमान। मेलगी। दी बेटा, दी बेटीरो परिवार हानू। हा। केरी नजर न फेरे सरीक मेलगी। वा रे बेटी वा। एक दिन जो कोई सुद्धा क्लास 1 अधिकारी और जमाई छ रे, 1.5 लाख रुपया मिनाच। हा, अच्छा। चिंतास कोनी रीती, आवरोन स्वतः संगडी लेन चाले रेती। हा। वोन डग मागे, वोन डग। मागे। चलेगी तो वेळ या भाई आयेवाळ छेनी। हा, हा, हा। ए भाई, भाई, सुकेती रे तम वागलोनी। अरे भाई वा। हानू खेतवाय छे। ए कुणाचे दुलारे मा बेटी जरा। ए छेनी अब भावन दुलर मेळावो। बोला, बोला, बोला। सोहेलार एक दन दोन मन जाओ। अरे बिला। हानू भत बोले। ए कुणाचे दुलारे मा बेटी जरा। आहो। ये याडी कतरी कथा गाते बेस्या रे। हाव रे। रातभर येच गायचा। हा। आजी कत्ताळी गाते री आतरी आवाज छेनी अब। आहे नी। रीती रिवाजी ते कार्य पार पाडेल छ। हा, जत याडी चलेगी छ, वत सेन जायेर छ, सेन। जायेर। आता तमारा हमार हातेम काई छेचा। काई छेनी। कारण केरो तुम आता केरी मनेरो चालेनी, केरी मनेरो? चालेनी। कारण एक भजन बोलू छून बंद कर दू छू। हा वा। आता चलेनी केरी मनेरो सजन रे। जीव पामणो चार दनेरो रे। अरे भाई। आता चालेनी केरी मनेरो सजन रे। अरे पामणो चार दनेरो रे। आता चालेनी केरी मनेरो सजन रे। ए पामणो चार दनेरो रे। हा। आता चालेनी केरी मनेरो सजन रे। हा। जीव पामणो चार दनेरो रे। आ केरी मनमानी चालेनी, केरी पिसा चालेनी, केरी धन चालेनी, केरी अडका चालेनी रे। हा। दिटे काई, दिटे काई रावणेरी गती जर कसी। वा भाई, वा भाई, वा। हालो, हालो, इतिहास रे करो जी आगी। वा रे, वा रे, वा। हाऊ वाद तारे ध्याने माई रे सजन रे। चालेनी केरी मनेरो सजन रे। जेरकन सांभळेन मळेन देखेन छे मुकादम बापू। छेनी, काय? छेनी। 33 कोटी सोनेर लंका हाती गजोर। साबित सोनो। हा वा। ओरकन का तो 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत। वा। कतरा तरी पंतुन, कतरा तरी नातू केले। हा वा। अतरा भले। हा, मार ग्रामपंचायतीरे बुलंद आवाज तो हमार नरेंद्र सरपंच, ऊ सुद्धा शून्य माईन जग निर्माण कर दिये घरे ने वाते ओर सुद्धा छ। ओर सामती आपणी भजनी मंडळी 501 रुपया दिये, मा धन्यवाद। वाह। असे चार दी भजन करत चार करत छे सामने। असे भजन लातूर आणि तमार समज होच। होच, होच। होच, होच। हा, वा। एक नायक पिसा छोडो, मन एक टप्पे 1500 रुपया जर म केला बाप मरगो रे। पिसा देरो छो, मार कधी काई गलती रीच बा। पण तमार पेक्षा दयाळू मळो। खरं, वा। ओर नाम बार बार काढू निसता। आते निकळो करन के निकळो करन 10 मनक्या मार सोबत येते। वा, वा, वा। आत मार तांडेर नायक शिवान सोबत लेगो तो। आती वत जाय तर कुण केरच कार्यक्रम ओर घरचे, ओर कंदी 3 किलोमीटर कार्यक्रम पर। तम आंगड़े आत जेवण करो। हात पग धो, तमार बंगला नो फरक छे, मन वाटो रोकड्यात हार जाव भाई। हा वा। कारण आत केरी चाले नी, जे रावणार चालो कोनी, तमार मार काई चाले वाच रे? हा, हा। चिन एक चार दी एक 10 5, एक 10 5 पिसा गोळा हेगे। वा रे वा। ओर काई करो? काई करो? काई न च्या भगवान कन। हा। भगवान मांगणी मांगू तारे कन। हा, हा, हा। ए, अरे ढोलकिया। आयुष्य थोडा थोडा धनी रबळान। बोल, बोल। आपण किती वेळा बोलते रे, आपण आतेर छा। हा, वा। जेन आपण आवर्जून बला मेलचा हमार माणिक महाराज गुरुवर्य। वा। मत लगतो आद, कती एक जाग जर हुबो करनाको धाव गुरु हेगो। हा, वा। काल गुरु पौर्णिमा लोक पौरा देतान गे। पौरा देतान। गुरु माने, हा, ये गुरु। आताच गुरु छन, आताच सारू। छा। ये आता येनुन जर थोडा तेवढं तेवढं आतेरेन चालगे। हा, वा रे। जर तम मन पोसरे तो तमार भरोसे मत चालू, तमार कुचाली करनाको रे करनाको। हा, वा। उ ढाक बीजस। वा। देन देतू आवच, वोन लेतू आवच। हा, वा। देन देतू आवच, वोन होटो लेतू आवच रे। वा रे वा। आपण धोळणे ते रेतू आवच, रेतू। आव। करतानी मारपूर दात कार्यक्रम हेगो थांबू तुमा। जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब।